एगो लइका नु हमनी के बिहार में लइका जब आवेला मारो में, त मारो में लइका आवेला नु त गीत गावल जाला। जे घड़ी लइका लोढ़ा हटावला अंगुरी पर से गोर पर से, मारो में लोढ़ा लइका हटावेला लोग त वही घड़ी गीत गावाला। अरे पापा गोरे ना लगल हो दुल्हा, अम्मा गोरे ना लगल हो, आवते मरौआ ए दुल्हा, धनी गोरावा लगल हो, आवते मरौआ ए दुल्हा, धनी गोरावा लगल हो, चाचा गोरे ना लगल हो दुल्हा, चाची गोरे ना लगल हो, आवते मरौआ ए दुल्हा, सासू गोरावा लगल हो, आवते मरौआ हो दुल्हा, धनी गोरावा लगल हो। धनी के बाप मातारी पीछे रह जाई त रह जाई, लेकिन मेहरारू के त गोर लगबे करेला लोग। आ सास भी ना छूटी हन कि बेटी देले रहे दिनु तो सास भी ना छूटी हन। सास के पहले भेंग प्रणाम होखेला। अब तो जमाना में अब तो और अच्छा से होता, दोनों हाथ जोड़ के मम्मी जी प्रणाम। बेशक माने लइका से बेटा पोसाएल तो उसे कोई बात नहीं खे आए। बेटा के माई अय्या पैया, अब बेटी के माई दुलरी। अब आजकल के जमाना में बा बेटा के माई अय्या पैया, बेटी के माई दुलरी। हमारा बात के खराब मत मानो लोग कि बेटी माने सब कोई के बा, हमरो बा, सब लोग के बा, बेटो बा बेटियो बा। लेकिन एगो बात कहतनी, पहले के जमाना में लोग कहत रहुए नु कि बाबा के बेटी अय्या पैया, भैया के बेटी दुलरी। अब ई सब बात नहीं खे। अब जे बा से दुलरिए बा। केहू अब कहाँ पहले लोग जात रहला खटे नैहर, 6-6 महीना रहत रहला लोग नैहर में, साल भर 2 बरिस 3-3 बरिस रहत रहला लोग नैहर में। अब के जमाना में केहू रहता ना रहता। अब तो ओही घड़ी सब देनी लेनी हो गल बा, साथे जा साथे आवो, साथे जा साथे आवो। अब अच्छा अब आ गल बा। आ माइयो के जीव ना खखनता। अब तो फोन बा, हाँ बा, हाँ माई खाना बनावतानी, हाँ माई हइसे भइल बाटे, हाँ माई देख ना आज नु बुढ़ियो हमरा के बारा मनले बारी सास हमर, कि सास बहुत मान सम्मान करत तारी, ससुर भी मानत तारन, सब लोग अच्छा बा। तनी से कुछ सास बोलली, अरे माई बुढ़ियो अम्मा जी ई ना बारी, बुढ़ियो हमर सास अम्मा जी ऐसे ऐसे बोली हम मम्मी।